तो चलिए दोस्तों सब्सक्राइब भी कर लेना, साथ में बेल आइकन भी दबा तारा मर्दे कहिए से मरतानी उनकरा हो लुक पर, माने उनकर लुक तारा बढ़िया लागता। पूरा छाई गइल बाड़ू तू त फेसबुक पर ओइसन लगावता रूपी देख के हमारा बीपी बढ़ता। ए भौजी तू कादुन पूरा छा गइल बारू फेसबुक पर आ ओइसन लगावता रू डीपी की देखी के हमार बीपी बढ़ता। तनी हमरो के देखाव मैडम जी। छोड़े लू तू फोटो तहरा मिले बहड़ी लाई। का कहता रा भैया छोड़े ली फोटो अपन तो मिले बड़ी लाइक। तो भाई लोग ई देखत लोग इनकर ड्रेसवे पर सब लाइक कोई के मिलेला। इनकर तो आधा ढोरी यही लौकता आ देख ला लोग की खींच के बतावतारी आ केंग खींचवावेली ते हेंग क के। तनी ध्यान से देखा लो कि फोटो खींचा तारी तक केंग ताकत तारी हेंग। ओइसन रखले बाड़ू हिपी। अच्छा उनकरा हिपियो से बढ़ता, हम तो बुझी खाली डीपीए से बढ़ता होई। होई देखो लोग भाई लोग इनको ड्रेस ससुरा में गइलू कैसे बलमुआ से प्यार तू कइलू। तो जानता रू भौजी प्रमोद भैया नु तारा से सब कुछ पूछ लियन कि कैसे प्यार कइलू कैसे का कइलू। अरे का बताई हम तो के। अरे वो केंगन प्यार कइलन उ सब बताव। पिया लूंगी बिछा के का लुंगी बिछा के तनी बताओ ना भौजी, बताओ का करन बताओ। पिया लूंगी बिछा के भुइया कोई खोने लागला। ओहो जान गईनी भौजी कुइया ना खोलेला। हम जानता नहीं अब तरह के कहत भोजपुरी में बताई कि का खोलेला। अब तू लोग भौजी यही से बुझ जा कि उ भुइया लुंगी बिछा के का कइले होयन। पिया लूंगी बिछा के भुइया कोई खोने लागला। तो जानता रू भौजी एगो बात पूछतानी तू बता देबू, ई बतावा कि खोल के उ मारेला कि ना तारा के। हमरा से कम या कि हमरा से ज्यादा होखेला रंगीन या कि चलता वे सादा। छे भौजी तू ई बतावा प्रमोद भैया से उनकर ज्यादा चलेला कि कम। हो तनु हाँ हो पूरा ना होत होई भौजी तब प्रमोदो भैया के बता दिया पूछा तारन त कैसे के उहो तक गमछी लेके आइलही बारन भुइया बिछा दिहन। होता मोरा फील दिल रोवे लागला। कहता रा प्रमोद भैया हमरा होता फील दिल रोवे लागता। तो ये भौजी लगे सट तारा बात नया नया सुनत तारा। आ हई देख लोग भाई लोग कि ई का करत तारन आ झूठो खानी भौजी कहतरी कि पिया लुंगी बिछा के। आई देख लोग कौन चीज पर काम हो रहल बा, कितना तेजी में हो रहल बा। तनी ध्यान से देखिए लोग भाई लोग। आ हई देखो लोग भाई लोग कि प्रमोद भैया वो भौजी के बर्दाश्त नहीं के होखत तो केंग पकड़त तारन। आईना बोला मोगे नहा की कोरा धर के, आईना बोला मोगे नहा की कोरा धर के। आ हई सुना लोग भाई लोग कि ई का कहत तारिसन कि आई ना बलम बेना हाकी कोरा धई के। अब बताओ लोग भाई लोग कि ई पंखा कूलर के हवा ना ई कोरा ध के बेना हाकावाई लोग तब बुझ जा लो कि इनकर जवानी कितना चढ़ल बा ये भौजी के। ओ चलिए दोस्तों वीडियो को ख़त्म करते हैं। अच्छा लगा तो लाइक शेयर कमेंट जरूर कर दीजिएगा और चैनल पे नए हैं तो सब्सक्राइब भी कर लेना, साथ में बेल आइकन भी दबा देना क्योंकि जब भी हम वीडियो डालें तो सबसे पहले तुम्हारे पास चल जाए। तब तक के लिए चलते हैं, बाय बाय।